होग्या माँ? गिणू थी, बैंक में तै कढ़वाए जब मखा कदे घाट बाध कर दियो। नंबर तो गिणे जा है, इसका मतलब नंबर ही देख लिया करे। भाई, बीच में का कोई नोट काढ़ राखे हो, नंबर के करेंगे? अर गड्डियां में के बीच में का नोट काढ़ ले कई बार। बैंक में गिण के भी दे रुपया ने, या बात भी ध्यान कर ले। भाई, गिण के दिया भी करें, अर एक बात काढ़ण में के टोटा है? हाँ। सही सै माँ। ये अपने राख लियो बर्तन ताई, ठीक सै? हाँ, धर लिए मन्ने तो, कोई बात ये मैं धर दूँ। और? बटवा ल्या के दूँ के? ना, धर दूंगी, अलमारी में धर दूंगी। मेरे ते भी तो दे किमे खर्चा पाणी, अर तन्ने तो बेरा है, नया नया ब्याह होया है मेरा, तो 70 ढाल के खर्चे आ जाया करें आगे। तू किमे तो दे मेरे ते, तो आधे तो भाई ते दे दिए, आधे लेके चाल पड़ी। भाई, नया नया ब्याह होया है ना, तो तेरी बहू अपने घर तै कोन्या ल्याई रुपये अक तन्ने दे दूं। इस तै बोल, अपने घर तै कुछ ल्यावेगी, हैं? ये सामान के ल्याई है? ताज्जू बाज्जू, सारा लाख रुपया का भी कोन्या, समझ गई? माँ। और आस करो तम न्यू, अक माँ तमने थई काढ़ काढ़ के देई जा, भूल जाओ इस बात ने। भाई, कमाणे पड़े हैं रुपये लेण खातर भी। मैं जितने कमाऊं सूं रुपये, वो सारे माँ का हाथ में पकड़ाऊं सूं, ठीक सै? भाई, पकड़ाओ तो तेरी बड़ाई है, कोई मैं बात कोनी, पर न्यू तो कोनी कि मन्ने जमा ए तोड़ के गेर दोगे। अर मैं तन्ने कहूं था कि मन्ने नौकरी लाग जाण दे, मैं सुथरी ढाल मेरे पायां पे खड़ा हो जाऊंगा ना, जिब ब्याह दिए ना। तो इब लाग जा, जिम्मेवारी दे दी तेरे ताई। कि जिम्मेवारी नी संभालूं कि मैं नौकरी लागूं, नौकरी देखूं। क्यों? हैं? अरे, संभालने के अब गोदी में राखणी पड़े थमने। ठीक सै भाभी, मन्ने बेरा पाट गया, कौन सा किस बल बोलण लग रहा है। अर माँ, मेरी पसंद कोनी, मैं लव मैरिज करके कोनी ल्या रहा, तेरी पसंद तै ब्याह कर रखा मन्ने। देवर, इनका घर घणा ए बड़ा लागै था, घणे रुपये आले लागै थे, किमे ना दिया तो म्हारी गलती है? ल्यावां बेबे। तो बेबे, थमने कोई डिमांड थोड़ी करी थी। डिमांड? डिमांड सारी करी थी बातां बातां में, तू भी पूरी ना भेजी, तू भी आधी ए भेज रखी है करा। कही जाया करे, 1 रुपया का रिश्ता करां सां, पर 1 रुपया दिया कोनी जाया करे। अरे उस टाइम पर तो बहुत लंबी लंबी हाकै थी ना, न्यू करूंगी, वो करूंगी, ये करूंगी, वो करूंगी। Our new भी कही जाया करे, गोला नारियल दे दियो और किम्मे कोनी छे, पर गोला सोना का हो, चांदी का हो, वो कहण खातर, बताण खातर न्यारा होता और थोड़ी होया करे। हाँ, तो थम बता देते, हमने तो दहेज चाहिए। तो बता दी। तो ये फिर क्या होगा? क्या होगा? के बात, तेरी माँ बदल गई? अब थारा घर बदल गया? बदल गई? हम बदल देते रिश्ते, हम करते ही कोनी ये शादी। बात है कि एक बात सै, म्हारा रुपया देख के जलो मत, अगला कमावै अर मैं दहेज में घणा जलदा कोई कोनी भाभी, ठीक सै, ये दोगली बात तो करो कोनी। ऊंची आवाज में बात ना करे, समझ गया? किते अनाथ आश्रम में ना ल्या रही थी मन्ने तू, ठीक सै, जो इस तरह करण लाग रही है। के कर दिया? के कर दिया? ये ब्याह दिया, इत्थे दिया, बस एक और बात, सारी उम्र मांगोगे? ये जबान नै ऊंची करके ना बोले, ठीक सै, माँ सै। कोच में रुपये घल रहे हैं ना, जिब तेरे माँ दिखे ना, तो माँ तन्ने दिखे कोनी है। मैं माँ तो पकड़ा दूंगा, ठीक है? क्यों पकड़ा देगा? पर क्यों पकड़ा देगा? ऊंची आवाज में नहीं बात करेगा। मन्ने बेरा है किसी ऊंची आवाज। अरे ओ औकात में, औकात जो मेरी है ना, वो तेरी है। देख लिया कि तेरा पर माँ ने बदल राखी सै। भाई, भाई, हम कुकर दरार गिरवा दी तने। कुछ लिया ही होती। तेरी वजह से माँ बेटे लड़े हैं। तो ये आप पे लड़े हैं, मन्ने के मना गई। तू तो बतेरी बोलण लाग रही है, तेरी तो जुबान ने कोनी डट रही, हैं? तन 2 दिन आई ना होए, अर तू तर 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 लाग रही करणे। माँ, थम भी तो देख तू चुप। माँ, इसने तो चुप कर देगी, बेटे ने कुकर करेगी? बेटे का तो मैं मुंह बंद कर दूंगी, सीम दूंगी। के बात करे है तू? फिर क्या है तेरा? रुपये भावां तो न्यू कह दे कमाओ। चल, ड्यूटी जाना लेट हुआ है। आ जाओ तुम। हाँ, उसको चल। तो माँ तो उल्टा सीधा बोल बेरा है। कोनी आओगी। कमाए काम चल लगा, पर मन्ने न्यू कोनी बेरा था कि थम दोनों इतने गिर जाओगे। अरे मैं थारी इज्जत इतनी करया करता, पर आज अच्छा, हम गिर रहे सां। अरे मार, मैं तेरे बारे में सोचण लाग रहे सां, वो न बताण लाग रहे सां, या सुनेगी ना जिद्दे उन्हें जाके कहेगी किमे न किमे। अरे क्यों थूक बिलो है? माँ कोनी सुणदी है, कोनी। दिमाग में उसके टिंगर का है। अरे आंधे आगे रो है और अपने नैण खो है। हाँ। क्यों? क्या ताई? इसने होठ पीटण की आदत सै, पीट पैट कर रह लेगा। जा, होठ पीटण की आदत सै माँ, इनकी कड़ी तरवा लो ना, हैं? इनका घर ना बिकवा दो ना। तरवाओगा कि ना तरवाओगा कड़ी? हाँ, लाग रे बकवास पीटण। मन्ने तो शर्म और आण लागी, इसे मेरा भाई सै या मेरी माँ सै। सुनो, कोई बात ना, तो सारी चीज सही हो जावेंगी। तो न्यू छो में आया तो के हो, सुनो तो। कोई ना, तो थम इतना क्यों सोचण लाग रहे हो? थारी कोई गलती थोड़ी है, सारी गलती तो माँ की है। क्यूकर बेइज्जती करण लाग रही है, यो कोई लक्षण होया के? अरे माँ के खातर तो दोनों बेटे बराबर है, इतनी दो बात क्या खातर करे बताओ? दो बात करवा रखी तेरी माँ ने, और किसे ने कोनी करवाई। उसकी गलती और किसे कोनी, ना तेरी ना मेरी, पर इसमें दोनों पिस रहे हाँ। तेरी वजह तै, तेरी वजह तै नहीं, तेरी माँ की वजह तै मेरे घर के की नजरां में मैं खुद गिर गया। अरे, वे मेरे लाड लडाया करते, मेरे आगे पीछे हांड्या करते, पर आज, आज उनने मेरी बिरान माटी करवा राखी सै, बस तेरी वजह तै अर तेरी माँ की वजह तै। अरे किमे दे दे, अरे तो के बिगड़े था, हैं? अरे मन्ने भी बेरा है, दहेज लेणा पाप हो है, पर उसकी वजह तै मैं पिस रहा हूँ जो ना मिले तो। तो इसमें माँ की के गलती है? माँ ने क्यों दोष देण लाग रहे हो? गलती किसे की कोनी, गलती थारे घरक्यां की है जो इब दहेज मांगण लाग रहे हैं इतना दिन बाद में। गलती मन्ने बेरा है किसकी सै, अर गलती हो रही है जानबूझ के। एक बात बता, थारे घर में क्यां का तोड़ा? अर म्हारे घर में चाहे क्यां का तोड़ा हो और चाहे मतना हो, चाहे सब किमे भरया हो, लेकिन हमने नू तो बेरा होणा चाहिए ना, सामणा वाला किसा है, के बेरा हम रिश्ता करते ना करते। अरे बढ़िया होंदा, तू अड़ै आ के तै ये ताने तो कोनी सुणने मिला, पर ताने भी आदमी के गैल ही होया करे। जै आदमी साथ देवे ना तो कोई किसे की हिम्मत कोनी बोलण की। मैं साथ दूं, मैं ना मार दूं, यो साथ दूं, कोनी कहती मार दो, तेरी खातर, तेरी आवाज बाहर कोनी जांदी होगी। तेरी खातर है ना, उन तो इसी इसी कह के हुई बे। मेरी खातर ना कह के, जब मेरी खातर कहंदे ना तो ये मेरी बेइज्जती कोन्या करते ना, मेरी माँ की बेइज्जती करते। मैं तो तेरी माँ तै कहूँ, तेरे तै भी कोनी कहंदा, क्योंकि तू तो मेरे ब्याही आ री है। मैं मेरी माँ की क्यूकर सुण ल्यूं जब उसकी कोई गलती ही नहीं तो? गलती सारी सै। अरे बस, बस बोल रहे मनी, मेरा दिमाग इतना खराब हो रहा है कि जी तो इसा कर रखा तो खुद ने खत्म कर दूं और कहीं ने घरक्यां ने खत्म कर दूं। इब नू दिमाग खराब करया तै किम्मे कोनी होवे। अपने हाथ पाँव चलाओ, कोई काम धंधा देखो, आपे ही कोई किम्मे ना कहवेगा। जब अगाऊ तगाऊ सब किम्मे मिलेगा तो। अरे हाथ पाँव भी चलाण लाग गया मैं, नौकरी भी कर ली, कमाण भी लाग गया, तो वे ताने तो तन्ने सारी उम्र भुगतने पड़ेंगे जो तेरी माँ ने ना दिया। तो ऑप्शन तो खुलेगा, कमाओगे तो अक किते बाहर जाकर रह सकां हां, ईब कड़े चले जावां। बस यो दिक्कत है, यो आज की जनरेशन न्यू खराब हो रही है। कमा लो, बाहर जाके किते रह लेंगे। अरे, न्यू कोनी रह्या जा करे इन घरक्यां तै दूर। मानू हूँ ये मेरी इज्जत ना करदे, पर मैं तो इनकी इज्जत करूँ हूँ, मैं तो इनतै प्यार करूँ हूँ। मन्ने नू बताओ, जे घर के आपां निकालण लाग गए, तो कड़े जाके बड़ोगे? न्यू कोई कोनी लिकाड़या करे। अच्छा, ठीक है? अर लिकाड़ेंगे ना, तो मैं तेरे गेली हूँ। न्यू ना सोचे, जो मैं तेरे तै इब कहण लाग रहा हूँ, तो तेरा साथ ना दूँ। तेरा साथ उड़ै तै ही दूंगा, जड़ै तै मेरी सांस चाले है। समझ में आ गई? हाँ, तो बस, तो फिर अपना काम पे ध्यान दे लो, कोई काम धंधा ढूंढ लो। काम धंधा तो ढूंढ लूंगा, पर पक्का कर दिया, फिर भी चिक्कड़। फोन बाज गया, भाई को काढण दे। यो इसा लेके दिया है। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। तमन्ना? हाँ माँ। ठीक सै बेटी? ठीक के सूं, तम ठीक सो? मैं तो ठीक सूं बेटी, पर तेरी आवाज इसी लागे जणू तू ठीक ना हो। ए ना माँ, वो तो मेरे खांसी जुकाम हो रहा है ना ज्यां तै। बेटी, गोली दवाई ले ले, खांसी जुकाम के घणे दिन रह जा, फिर न्यू कहा करें स्याणे आदमी, दमा की बीमारी होण लग जाएगी। आए माँ, एक बात बूझूं? हाँ, दो बूझ बेटी। तन्ने मेरे ते सामान क्यों ना दिया? सामान? अरे, मेरे वो कॉपी किताब धरना भूल गई तो उड़ै ही रह गई। इब मैं क्यां में तैयारी करूं? ए बेटी, मेरा तो कालजा काढ़ लिया तन्ने। है कि मन्ने के सामान राख लिया बेटी? सामान जो दहेज दिया करे, म्हारी औकात थी, इतना तो दे दिया। ए माँ, उसकी बात ना कर रही, मैं तो मेरी किताबां की बात करूँ हूँ। हाँ, किताब तो बेबे रह गई, वा तेरी भाभी भी कहवै थी अक तेरी किताब रह गई। अच्छा, तो कोई ना, फिर भिजवा दियो थम, के तो भाई ने दे के भिजवा दियो और के ये लेण आ जावांगी। ना बेटी, किताब के तो तेरा बाबू देण आ जाएगा और के भाई भी आ जाएगा। पर तू न्यू बता, और तू पढ़ेगी क्यूकर? काम भी तो करना होगा। ए माँ, घर के बहुत अच्छे हैं, नू कहे हैं तू तैयारी कर ले, काम कुम तो होंदा रहेगा, सारी जिंदगी नू ए चालेगा। बेटी, मेरा मन न्यू क्यों कहवै है कि तू उदास है? ना माँ, तन्ने नू ए लागे है, उदास होती तो मैं बता नहीं देती। मैं तेरी माँ सूं ए लाडो, मेरी गोदी में पली बड़ी है तू, मेरे हाथां तै जवान करी है, अर मन्ने न्यू बेरा है दिन में तू कितनी रोटी खावे है, कितनी बार रूसे है अर कितनी बार राजी हो है। जाणू हूँ मैं, समझ जा है तू, पर इसी किम्मे बात कोन्या माँ। बेटी, इसी कुसी कोई बात हो ना तो बता दी अपनी माँ ने, लको के रखेगी ना, फिर न्यू कहा करे छोटा सा जख्म नासूर बन जाया करे। ठीक सै माँ, मैं पाछे करूँगी। हेलो, हेलो, काट गी छोरी। बात थी वा बताई ए कोनी। के बात थी इसी? सामान की कह गए, पर जीभ तुतलागी। बारी ना काढी माँ, मन्ने तो चा बना भी दी। ए बेटी, चा पीवांगे, बस फोन आ गया था तमन्ना का। वो ठीक ठाक थी के जीजी? तू नू किस तरह बैठी काम छोड़ के ने? के बात होगी माँ, सब ठीक ठाक तो है ना उड़ै? मुँह तै तो ठीक का थी वा, पर उसकी बात तै नू ना लाग्या मन्ने कि वा ठीक सै। तो फिर इसी के बात कही थी छोरी, और तू इतनी चिंता करण लाग रही? हमने पूछी कोना के? पूछूं थी, एक बार न्यू कह गए ना कि थमने मेरे तै सामान ना दिया। हाँ। अर फिर बात नै टालगी, न्यू बोली, मेरी किताब रहगी माँ। अरे तो किताब भी तो सामान ए हो सै, तै भी दिमाग कोन लावै। ना स्याणा। किताब आड़ै रह रही है माँ, थारे तै बताऊं नहीं थी मैं। अक जीजी किताब भूल के जा रही है, भिजवा देंगे। बेटी, सामान में अर किताबां में बहुत फर्क सै। अरे तेरा बहम हो गया। अर मेरी सुन, इसी उसी बात हो ना छोरी कै कोई दुख तकलीफ हो तो पहली फोन मेरे पै आवै। न्यू करै ना स्याणा, जा आ ना छोरी कै। अरे तू क्यों चिंता करण लाग रही सै? बढ़िया घर सै, बढ़िया परिवार सै। अर नहीं तो एक बात बता, उसका जी ना लागा ना, तू उरै आ लिया मिलण खातर, के फोन पर नू कह रै बाबू, मैं माँ आऊं सूं। ए माँ, एक काम करो, थारे बेटा का तो बेरा कोनी कद आओगा, नू करो बाबू ने भेज दो ना, जीजी ने ले आऊंगे, दो चार दिन मिल भी जाओगी, उसका मन भी लाग जाओगा और अपनी ये किताब भी ले जाओगी। बेटी, के बेरा वे घालेंगे अक ना घालेंगे, बेटी ब्याही पाछै अगल्यां का हुक्म हो जा सै। तो माँ, नू करो ना, किताब दे आऊंगे बाबू, और अगर घालेंगे तो ले आओगा, नहीं तो वही बात है। चलो ठीक सै, उसकी जितनी किताब सै ना, वो एक बैग में घाल दे, और मैं जाके ना दे आऊंगा और मिल भी आऊंगा, राजी खुशी की पूछ आऊंगा। मेरी बात करवा दिए, दाऊ न्यारी बिठा के छोरी ने, और दाऊ पूछिए, देख न्यू कहा करे, एक बेटी है, जे किसी चीज की कमी होगी ना, तो माँ बाप ने गाल मिल्या करे, न्यू कहेंगे, "तेरे बाप ने के दिया, के सिखाया?" तू तो स्याणी घणा माड़ा मन करे, इसी कोई बात कोनी। इसी बात हो ना तो ब्याह में हो लिया ये बात तो। और के बाबू, इतना बढ़िया परिवार मिल रहा है, इसे तो आदमी ना लागे हैं जो अपनी छोरी ने दुखी रखेंगे। अरे भाई, तेरी माँ का तो बेरा है तन्ने, इसका तो जमा रोझ बरगा कालजा सै। मैं नू कहूं सूं, थोड़ा बहुत आदमी ने तसल्ली भी रखनी चाहिए। स्याणा, थम तो समझो मेरी बात ने। माँ का जी नुए ना घबराया करे। तो कह दी रे, मैं जा आऊंगा, किताब भी दे आऊंगा और मिल भी आऊंगा, राजी खुशी की पूछ आऊंगा, और जब भेजेंगे ना तो दो दिन खातर ले भी आऊंगा, ठीक सै? अब भाई उड़ै बैठक में बैठा, उड़ै भेज दिए, और मेरे आंगली बेरा ना के हो गया, सरसों का तेल लिए थोड़ा। उरै ही ल्या दे, मैं भी ये काढ दूंगी। मसलना पड़ेगा यो। बार बार में कोनी लाग्या जा। देख ले, हरामजादा, के बेरा कड़ै चाल के जा रहा है, अर इसे यार दोस्त आ जाएं उसके, हैं? या पराल ठा के भीतर ना फूकी जा, गेरी जा। देखियो, कर कित भीत में बाड़ राखी है जम्मा, इन गेरणियां ने भी। ए माँ। हाँ। क्यों दुखी हो रही है? अरे के दुखी हो रही है? देख। धोळम धोळ होगी, देख, उरे ना जा, बाहर ना आ जा। के हाल मचा रख्या? अर देख के मोटी पराल। ए माँ, ये तो ये खा लेंगे डंगर। के खाई जागी या तो, और धक्का धकवाना हो जाएगा, वो तो खुआवांगे डंगरा के। बता भाई, के करूं मैं? ए माँ। मेरा तो ऐसा जी करा है। हाँ। इसके रुपये ना दूं उसने। रुपये तो संदीप ने कहे, गिरवाणिया तो वो सै, उसके यार दोस्त ल्याके गेर के जा सै। हर एक बात और सुन मेरी बात, उसके बेइज्जती करे ना उसकी टिंगर की, तो उसकी बहू का आगै ना करया कर, शर्म सी चढ़ जाएगी छोरा के बिना काम की। अरे भाई, सुनानी तो उसकी बहू ताई है। अरे छोरे ने मैं क्यों सुनाऊं थी? छोरा तो मेरा सै। अरे वा नंगड़, वा किमे लेण जोगी ना, ले जाण जोगी ना। हाँ, ले तो जागी खराड़े तै, पर लेण जोगी तो कोन्या होई वा। या बात तो ठीक है माँ। हैं? और छोरे कै तो चीज जब लागेंगी, जब उसकी बहू ने सुनाऊंगी उसके मुंह पे। हाँ, पर एक चीज देख्या माँ, संस्कारी छोरा हो रहा, कसूता काम हो रहा सै। पहला तो अपनी बात मान्या करता सारी, इब सारी बात मानै है बहू की। देख ले। देख ले, बदल गया ना अंते रंग। ना वो है संदीप सै, बोया नहीं जाम्या करता। मैं खाट पर बैठा करती ना, तो धरती में गोड्डा पकड़ के बैठा करता। मैं कदे नहीं बोल्या, देख, ना तो वो पहला बोल्या जिंदगी में, ना ब्याह पाछा बोल्या कदे। तेरे बरगे तो बेटे होणे बंद हो गए, ठीक है, मेरा तो यो उंतार पैदा हो गया। मैं तो है ना तेरे होण पे ऑपरेशन करवा लियो ना, तो रांद कट जाए। माँ, उस टाइम पे के बेरा पाटा है, बालक किसा लिकड़ेगा, किसा ना लिकड़ेगा। ये ब्याह होया पाछा बदल गया जमा ए, पहला तो ठीक लाग्या करता। अरे ठीक तो के था, सै तो यो सरू तै इसा, पर इसा ईब हो जाएगा गुलाम, इस बात का ना बेरा था। ए माँ, छोड़ उस बात ने, इब नू देख ले, इब करना के सै? करना के सै? जो चल रहा है वो ठीक करण लाग रही हूँ मेरे हिसाब तै तो। करण तो ठीक लाग रही है, पर बहू तै थोड़ी फालतू कहणी पड़्या करेगी, जिद्दे बात बणेगी माँ। भाई, मैं तो दाता धरे राखूं हूँ, कोई सा मौका नहीं चूकती, ठीक है। अर अगली बेशर्म इतणी है, तले नै नाड़ करके मूसे की तरियां अर लिकड़ ज्या है, पर या है ना, घणे दिन कोन चालै। लागे, ठीक है। न्यू ए सै मन्नै भी माँ। हाँ, जिस दिन गल में मारूंगी ना दोनों का हाथ पकड़ के ना, उस दिन बेरा पट्टैगा इननै, कर दिया थेड़ा। ना माँ। हरामजादे तै एक काम दूं हूँ। गाल में फेंकणी कोन्या, फेंकण में तो नुकसान हो जाएगा किमे आवै कोनी गा अपणे। तो बावली माँ। तन्नै के लागे है कि किमे आवैगा? सारी चीज आवैंगी माँ। मन्नै तो लागता नहीं भाई। भड़क ना। मन्नै तो इसा लागे है। हराम की चीज घणी स्वाद लाग्या करे ना। हराम की चीज के करेगी इसमें? हराम की है। घर में चीज आई है तो मेरे ध्यान तै सारां खातर आई होगी बेबे। बेबे, सारां खातर तो जब आ करै जब खुद का धणी ल्यावै, दूसरे के धणी तो आप आपाळ्यां खातर ल्या करै। मान ले माँ खातर आगी, मेरे खातर आगी, अर इब तन्नै खाणी है तो खा ए ले। फिर इसका मतलब तो यो हो गया, हम घर का काम करां हां नौकरां की ढाळ, तो खावां हां रोटी, ना हमनै तो रोटी भी कोनी मिले। वो तो तू ब्याही आ रही है, वो तो तन्नै करणा पड़ेगा। अर रही बात खाण की, तो बेबे चटकारे है ना आपके धणी की कमाई पे लिए जाया करें, या आपके बाप के रुपयां पे। इब ना तो बाप का रुपया, ना धणी की कमाई। सासू का तो सै। सासू तो खुद है ना चाहती। जेठ का तो सै, जिठानी का तो सै। जेठ के तेरे खातर ल्यावै है ना। अक सासू तेरे खातर ल्यावै है? ना, घर क्यां खातर तो करता होगा, तू नू लगा ले। घर क्यां खातर कोनी, बस घर की बड़ी बहू के खातर, क्योंकि बेबे इस घर में उसे की इज्जत है जो रुपया आला सै, ठीक है, जो कुछ ना ल्यावता ना उनकी कोई इज्जत कोनी। और वो भी, इब तो तन्नै खाणे पड़ेंगे अमरूद, क्यों? बाकी मैं तो न्यू कहूँ, देख, रहण दे इन्नै खाण नै। उतरै भी कोनी तेरी घेटी तै इतनी सुण्या पाछै, इतना महंगा बा के खागी, इब तन्नै के बेरा कितना महंगा बा की चीज है। कोई बात ना बेबे, तू चिंता ना करे, तन्नै इतनी सुनाण की जरूरत कोना। तू नू ही चाहवै है ना मैं ना खाऊं, मैं टाल कर दूंगी, तू खा लिए। मैं तो इतना चाहूँ कि तू कुछ भी ना खावै, तू भूखी रह, तेरा गाम तै तेरा टिफिन पैक होके आवै, जब ठीक रहवै ना। फिर इसतै बढ़िया तो नू ही कह दे, तू मर जा। हाँ, मर जा, के बड़ी बात सै? नई ब्याह ल्यावांगे, कम तै कम देवर कै इसी बहू तो ल्यावांगे जो चोखा रुपया आली हो, धनवान हो। एक बात बता बेबे। हाँ। माँ की तो समझ में आवे है, वा भाई बोल दे है, सुना दे है, पर तू क्यां ले इतनी चिड़े है? तेरा तो मन्नै किमे ना ले राख्या। के लेवेगी तू मेरा? तन्नै सुख चैन सब कुछ तो ले राख्या है। जितने म्हारे अरमान थे ना बेबे, तन्नै सारे खिंडा दिए। हम नू सोचां थे। बेबे, इतना बोले। बाबू, मन्नै लागे मेरा बाबू आ गया। हाँ जा, रुपया का झोला भर के ल्याया होगा ना तेरा बाबू, जा ले ले। के भरोसा बूढ़ा ले भी आया हो, देखूं तो सही मैं भी जाके ना। तमन्ना, ओ चौधरण बैठी है। राम राम जी। के बात है? आ गया? भर ल्याया झोला, हैं? दो ताने मारे थे, दो ताने में झोला आ गया भर के। तू न्यू देख, जै तेरी छोरी नै मैं घर तै बाहर बगाऊंगी, तो सारी चीज आ जाएंगी। नू के कहण लाग रहे हो जी तम? के कहण लाग रही हूँ? झोला भर ल्याया मैं, झोला तो वो तमन्ना किताब सै जी इसमें। हाँ, हाँ। किताबां भरया सै। किताबां देगा, और तेरी औकात भी ना किमे देण की। अगर देण की होती ना, तो ब्याह में दे दे ढंग सिर का, समझ गया? तो ब्याह में तो हमने कही थी जी, हमने तो बोली किमे कोन चाहिए। हमने तो सब कह्या करैं किमे कोन चाहिए, और तेरे धोरै गाड़ी मांग के खड़े हो जा, हैं? और ये पछताऊं हूँ, जब मुंह खोल खोल के एक एक चीज बता दूं ना, तो करा सारी चीज आ जाए, पर तो मेरी गलती रह गई। तो या बात तो ब्याह में बता दियो, अर जी बताने बेटी। घणे दिन ना होए हैं जी बीबा, ब्याह नै। हाँ, हाँ। दे सके है इबी। इब के पछीत होगी। देखो जी, मेरा ब्योंत सै ना, उतना दे दूंगा। अर इब तम ही और किमे मांग लोगे, उस तरह। और के तो वो हवाई जहाज देगा, तन्नै तो ब्योंत के हिसाब तै भी ना दिया। के दिया तन्नै? हैं? या छोरी दी है, या भी जणू प्लास्टिक की गुड़िया सै। एक बात बताऊं जी, बालक है ना, सुथरा हो, संस्कारी हो ना, उसे का धन होया करे है। कड़ै तै है सुथरी, हैं? जी इसका लिकड़ण हो रहा है, काम इस पे होता ना, बोलना या इतना जाणे, कड़ै तै सुथरी है। आदमी का चरित्र और करैक्टर और दिमाग सुथरा होना चाहिए, समझ गया? वो होया करे सुथरापन। या म्हारै स्यामी टपर टपर बोली जा, या सुथरी है? बेटी, तेरी सासू के कहण लाग रही है? तू स्यामी बोल रहा है, तेरी धर्म की माँ सै या। बेटी, इसकी तो सेवा करया कर, मन्नै तो या शिक्षा दी है तेरे ताईं। मन्नै माँ बणन का चाह कोन्या, बेटे सै मेरे दो, वो मन्ने माँ कह लेंगे। इब बात कर तू जो करण आया है और जो मन्ने तेरे तै करणी है। माँ, क्यों बात नै बढ़ाण लाग रहे हो? अच्छा, तू बताओगी के घटाणा और बधाणा? कोई बात कोनी बेटी। चौधरण, के बात सै मन्ने बता दो। देखो, मेरे काबू में होगी ना, वो सारे काम कर दूंगा। छोरे की गाड़ी। गाड़ी? माँ। 10 तोले सोना। माँ, के कहण लाग रहे हो? कित तै करेगा मेरा बाबू इतना? फर्नीचर का सारा सामान भरा भरा। तो दे तो रख्या, मन्ने कोन चाहिए, थमने थोड़ी इतना हमने चाहिए। चौधरण, यो तो मेरी बड्डी बहू बहुत घणा ले रही है। तुम तो करोड़पति हो ना, वो दिया करे ये सामान तो। मैं तो देखो अपने माटी का चूल्हा सै, अपना बस न्यू सै, अक दो टाइम की रोटी खा ल्यां। तू रोडपति है, हम करोड़पति हाँ। तो तू न्यू बता दे, तू के देगा? देखो जी, न्यू सै, दो चार टूम कर दूंगा। हाँ। अब भाई, घणा करें तो एक मोटरसाइकिल दे दूंगा। हाँ। बस। बाबू। तो मेरा तो इतना ही ब्योंत सै जी। बाबू, किम्मे ना देणा और किम्मे ना करना। माँ, अगर मैं स्यामी बोल गई तो मैं माफी मांगू हाथ जोड़ के। इन बातां नै अड़ै ही खत्म कर दे। हाथ ना जड़वाणे, दहेज चाहिए है। देख, ये गाड़ी दिखै है काली? हाँ। या छोरे के ब्याह में आई थी, 15 तोले सोना आया था, मेरे कानां के, गल की चैन, समझ गया? ठाडू ना बोलूं, इसतै बढ़िया तू समझ जा जो मैं कहना चाहूँ। मैं समझ गया जी। फिर एक बात बताऊं के पांचों आंगली एक सार कोनी होया करें, किसे पा धन हो, किसे पा कोनी हो। बेशक। फिर क्यां धक्का था? हैं? अक चौधरण डिमांड बता दे, डिमांड बता दूं है, तो तेरी छोरी नै ल्याऊं थी के मैं? तो मैं तो न्यू कहूं था जी, मेरे बस की होगी, वो तो मैं पूरी करे दूंगा। तेरे बस का किम्मे कोनी। ये ले लड़ी पैदा करके और अपना ब्याह दो अमीर घरां में और अपने काचा काटो, बस। हाँ। बहू का बाप आया है, चाय पानी तो प्यानी चाहिए आपने। बेबे, म्हारा कोई मेहमान कोनी, ठीक है? बहू के बाप आवैंगे ना, उन तै सारी चीज है। ये बया बहू कोनी म्हारी। तो काका, थम भी किम्मे तो ले आंदे। कोई बात ले है ना, ले है किताब, मैडम की किताब ले आया है। तो या तो न्यू ली, मैं पढ़ूंगी और कोर्स कार्स करेगी या, जिद ले आया। के सोची तने? तने पढ़ण दूंगी, पाड़ कर बगा दूंगी, आग ना बाळ दूंगी इस किताबां की। ये बात सै ना, अड़ै खत्म कर दे। और तू मेरी बात सुन ले ध्यान तै, जै इतना ब्योंत हो तो मन्ने फोन करके बता दियो, ना तो फिर मन्ने और ढाल भी लेणा आवै है सामान। कोई बात। अपना बैग ठा। ये किताब तो रास्ता। चा पानी तो पी जाण दे। वो गेट सै ना। है तो बतला तो ना बेटी। स्पेशल तेरे बरग्यां तै लवा रख्या है। कोई बात कोनी चौधरण, मैं चल्या जाऊंगा। और बेटी के घर का तो मैं पानी ऊं भी कोनी पीऊं। फिर देख। पीणा भी ना चाहिए। किम्मे देण जोगे नहीं हो ना, तो किम्मे लेणा भी नहीं चाहिए। मैं कोशिश करूंगा जी, लेकिन तम मेरी बेटी नै सुथरी ढाल राख लियो। कोशिश तै काम कोनी चालै है। और लागे आपने कोई दुख है इसका? हाँ। देखियो एक बार, लागे किते तै। किते तै भी ना। दुख के दे, हाँ। दुख तो देणा ना लागी हूँ मैं बे। हाँ। कोई ना बेटी, तेरी किताब तो ले ले। के बात बाबू, बेटियां घाट समझ में आवै है। इन किताबां नै है ना, जलाऊंगी चूल्हा में। क्यां खातर जलाओ? किताब जलाण की हो सै के जी, पढ़ण की हो सै, अर पढ़ के कामयाब हो जाएगी तो थारे घर में धन आओगा। मन्ने कोनी कामयाब करणी बहू, मन्ने घर का काम लेणा है, समझ गया? नौकरी आली कोनी चाहिए, घर का काम करण आली चाहिए। कोई बात ना जी। धन आली। ऊंचे ना बोलो, वो सुन लेगा। और मेरी बेटी की तरफ तै मैं माफी मांगू सूं। माफी तन्ने मांगण की जरूरत कोनी। इसने किमे कह दिया हो ना थारे ताईं, बेटी, तेरी सासू ने किमे ना कहिए तू। या कहेगी के मन्ने किमे? थोड़े संस्कार दे लेण दे, संस्कार है ना, अन्ना पाणी तो सही कोना इन पे देना। काश रुपया दिया होता, आज के टाइम में ना संस्कार कोन चाहिए होते, रुपया चाहिए हो है सबने। कौन बतावे इन्हें? पूरी हो है। जब रुपया आवे ना काका, तो संस्कार अपना आप आ जा है। खाली संस्कार ने धर के चाटा। बेटी, मेरा ब्योंत था उतना तो दे दिया, और होगा ना, वो दूंगा। के दे दिया? फर्नीचर दे दिया, टेंट में खाणा के ला दिया, और के दिया है? के करूं? अरे बरातियां की ढंग तै मान कोनी हो रही, सारे थू थू करते गए हैं। 50 रुपये दिए। हाँ। बात सै। बड्डी बहू के उसमें है ना गिलास बांटे थे चांदी के, बात मारा है। बेटी। बाबू, मैं ना चाहूँ थी थमने सब किमे बेरा लागे, पर जब बेरा लाग गया तो मेरी बात सुनो। माँ तै किमे ना बताइयो, बाबू दुखी हो जाएगी। अर जो होण लाग रहा है वो टाइम का फेर बदल है। कोई बात ना, थोड़ा ही दिन की बात सै, मैं कर लूंगी बर्दाश्त। हाँ बेटी, तेरा दुख किस तरह देख्या जागा मेरे तै? तू उरा दुखी रहेगी अर मैं उड़ै घर ना आराम तै रहूंगा। एक बाप पै बेटी का दुख देख्या जा सके? कोई बात ना, कर्मां में लिख रख्या था बाबू, भुगतना तो पड़ेगा ना। फिर बेटी, नू करिए, तै सै ना तेरी सासू किमे कह ना, तो स्यामी कदे ना बोलिए। हाँ, बस अपना हाथ जोड़ लिए, बेटी आराम तै रहिए। अर मैं घर ना जाके देखूं, दिखां। ना, आप बैठ जाओ, मैं चाय बना के लाऊंगी। ना बेटी, मैं को चाय पीऊँ ना को पाणी पीऊँ, बस ये तू एक काम कर। हाँ, मैं ले लूंगी। ये किताब ले ले, हैं, और उस तै लको के राखिए बेटी, ठीक सै ना? हाँ, जा मेरी लाडो, मैं उरा रहूंगा ना, तो फेर आओगी और तेरा जीना हराम कर देगी। बेटी, अपना ध्यान राखिए। आराम से जाइए और माँ अर भाई तै ना बताइए। ठीक सै बेटी। बेरा कोनी के बनेगी, किसे भी आदमी आ रहे के। ले चा पी। के बात रही? के चा पीऊं स्याणी? किमे बुझ्या बुझ्या सा आया है। कोनी जी करदा मेरा तो चा पीण ने। स्याणा, चा तो पीणी ही पड़ेगी। अर किमे बात सै मन्ने ही बता दे। के बात बताऊं स्याणी, बात बताण आली कोनी। छोरी ने तो घणा दुख हो रहा सै। हैं? हैं के? या बात मेरे पहले जचा दी, थाम न्यू कहो थे बोले ना, ठीक ठाक सै छोरी, जी लाग रहा होगा, जिब्बे कोनी आंदी होगी, जिब्बे फोन कोनी करती होगी, मेरे पहले जचा थी। मन्ने के बेरा था स्याणी, मैं तो मखा तेरा बहम हो रहा सै, मैं तो उड़ै जाऊं न अर बेरा पाटै न, उसकी सासू तो इसी चंडाल सै, अर के के मांग्या तन्ने बेरा सै, इतनी चीज मांग ली, कान्ना के पर्दे खुल गए मेरे तो। इसा के मांग लिया स्याणा? मांग लिया, बड़ली तो गाड़ी, 15 लाख आली तो, और 10 तोले सोना, और न्यू बोले सारे और सै म्हारे भाण बेटी उनकी टूम, और मान तान ब्याह में मान भी कोन दी, के लगाया फर्नीचर दे दिया, रोटी खुआ दी। मैं न्यू कहूं सूं, मेरा तो उड़ै खड़े बैठ नू भी कोनी कही, अक बैठ जा तू उड़ै। एक बात बताओ मन्ने, जब हमने अपनी बेटी पढ़ा लिखा के, वकालत करवा के, 20 साल की पूंजी इकट्ठी करके उनकी झोली में घाल दी, फिर क्यां की कमी रहगी? अर बेटी आला सारी जिंदगी देणा लेणा करे जा है। स्याणा, दहेज ना देवां हम, ना गाड़ी देवां, ना उनकी टूम करवावां। स्याणी, जो सामान उनने मांग्या सै, वो नहीं देंगे ना, इसी कटखाणी सै उसकी सासू, छोरी ने मार करेगी। क्यों मार देगी? नू कहती, ना धन दिया ना, तो तू देखिए बोली। एक बात बताओ, जै हम धन दे देंगे, तो थारा जचा है अक छोरी ने जिंदी छोड़ देंगे? उनकी मांग बढ़ेगी स्याणा। और जै म्हारी छोरी में गुण है, तो वा पढ़ी लिखी है, अपणा पैरां पै आप खड़ी होगी। और छोरी के गुण परखेगा जमाई, तो किमे भी ना मांगे, समझदार तो होगा। और जे होगा माँ का गुलाम, तो म्हारी छोरी की जिंदगी बर्बाद सही, पर दहेज ना देवां, 1 रुपया भी ना देवां। स्याणी, बात तो तू सारी ठीक कह सै, फिर मन्ने तो डर यो लागे सै ना, कदे किमे हो जा छोरी के, बावली छोरी के किमे हो गया, तो अपणा के जीणा सै पाछे? बेरा कोनी वे लोग न्यू कुकर कह दे हैं। 20 साल की छोरी पाल पोस के, कोई बकरी का बच्चा पाले है ना, और उसने बेचे है, उसका भी जी काम्बै है। और हम 20 साल की बेटी उनके गेले कर दी, और फिर भी वो न्यू कह, के दिया तेरे बाप ने? जब मैं भी कही थी या बात, मखा असली धन तो चौधरण बालक का होया करे सै, और संस्कारी पढ़्या लिख्या बालक दे दिया, फिर ना उनका तो वा समझ में कोनी आवे। वो तो न्यू धन चाहिए हमने तो, बड़ली बहू ल्याई सै म्हारा, गाड़ी, 15 तोला सोना, देख स्याणा, रुपये। बराबरी किसे की हो कोनी, म्हारी औकात थी जितना हमने दे दिया। चा पी लो थम, इब आगे जिक्रा नहीं करोगे इस बात का। छोरी आओगी जिब बतला लेंगे हम। स्याणी, तू तो कह सै बतला लेगी, मन्ने तो डर लागण लाग रहा सै, बेरा कोनी। कड़े गेर दिया? वो सुनो के? हाँ, कंघा कड़े उरे, कंघा ना पाया मन्ने। कंघा तो अड़े पा जाएगा, फिर टोह दूंगी कंघा तो मैं। क्या हो गया? वो माँ बाबू बात करण लाग रहे थे। के बात कर रहे थे, तू बता। वो न्यू कहवे है कि तमन्ना के सासरे आले ना दहेज मांगे हैं। दहेज मांगे हैं? पहले तो उनने किमे ना मांग्या। इब किसा दहेज मांगे हैं? इस बात का तो मन्ने बेरा कोनी, पर इब बाबू गया था ना, अक तमन्ना जीजी की वा किताब नी रहगी थी, वा देण गया था, तो उसकी सासू नरी लड़ी है बाबू गेल्यां। के डिमांड है उनकी, बूझ ले, दे देंगे आपां, अपणे के हट्टी करे हैं। गाड़ी की कहवैं हैं अगले, अर और टूम मांगे हैं। तो मैं दे दूंगा गाड़ी, उसका भाई जीवै है, छोरी नै दुखी थोड़ी होण देंगे। तू बता। माँ नाटण लाग रही है, या ही बात मैं तमने समझाणा चाहूँ हूँ कि छोरी दुखी कर राखी उड़ै। कोई माँ क्यों नाटै है तो? माँ नू कहै दहेज कोनी देण दूं मैं, किमे भी ना दूं इबे। इब या के बात हुई, आपां ना देंगे, वे छोरी नै और दुखी करेंगे उड़ै। तो या ही बात तो कहूँ हूँ, कोई बात कोनी, दे देंगे आपां। दहेज तो देंगे आपां, गाड़ी के और किमे मांगेंगे वो भी दे देंगे सारी चीज। इब तो पूर्ति करनी पड़ेगी उनकी, जो भी मांगेंगे वो देणा पड़ेगा। जो मांगेंगे वो तो दे देंगे, फिर बाबू के लड़न का कौन सा मतलब था उसका? नू बता तू, दहेज चाहिए, आराम तै कह ल्यो, मेरे तै बात कर ल्यो, लड़न का कौन सा मतलब है? फिर या बात उनने कौन समझावे? इज्जत तो कोनी करनी जाणैं अगले। इज्जत के, गलत घर में ब्याह दी छोरी तो, मन्ने बहुत दुख हो रहा है। इब चाहे किम्मे हो, इब तो भुगतणे पड़ेंगे वे। अर वो कह्या करेंगे, छोरी आळां नै हमेशा झुक के चालणा पड़ेगा अर सुणनी पड़ेगी उनकी। क्यां तै झुकणा पड़ेगा अर को झुकणा पड़े नै? पहले अगर प्यार तै मांगदे तो मैं दे देंदा, लेकिन मेरे बाप तै लड़न का कौन सा मतलब है? पहले तो उस बटेऊ नै देखूं मैं फोन करके, के लाग रहा वो इसा। कोई बात कोनी, फिर एक बार वो जीजा धोरै फोन करके नै समझा दियो उसने। जीजा नै समझाऊंगा पहले तो मैं, अर माँ तै बात कर लिए, के माँ नाटै है। तो माँ तै मैं के बात करूँ, माँ तै थम बात कर लियो ना, जो बात थी वो मन्ने बता दी थारे। चल, मैं कर लूंगा माँ तै बात। बेरा ना, इंटरव्यू भी दिया मैं तो, बात बनेगी कि ना बने, जवाब भी ना दिया उनने कोई। दिखे उनने का फोन आया है, सोमड़ का। हेलो। हेलो। हाँ, के ज्ञान सोमू? ज्ञान तो इसा, ज्ञान मेरा है वो इसा ठीक सै। नू बता, तेरी माँ के बोलण के लक्षण है के? तेरी सोमड़, किसके धोरै फोन मिलाया है? किसके धोरै? संदीप बोलता होगा नै। हाँ, तेरा जीजा। और है जीजा जाजा, इसे जीजे नरे हांडैं हैं, ठीक सै। मेरा बाप थारे घर ना आया छोरी तै किताब देण के, कोई ना छोरी नौकरी लाग जाएगी, पढ़ जाएगी। तेरी माँ नै के करी? किताब पाड़ दी है छोरी की अर बेइज्जती करी मेरे बाप की, के दहेज दो, दहेज दो। अरे थमने किमे चाहिए तो तू मांग, मेरे पै मांग, मैं दूंगा थमने। सोमड़, मन्ने बेरा ए कोनी बात का, तू मेरे तै अच्छा, तन्ने बेरा कोनी किमे, तेरी माँ नै मेरा बाप घर तै ताड़ दिया, बेइज्जती कर दी, अर तै नू कह तन्ने बेरा कोनी। कड़े रह अगरे फिर, इसा ए मर्द है के? तू सोमड़ किसी बात करण लाग रहा है जी? मैं तो काम धंधा खातर बाहर नै जा रहा था, अर घर नै, एक तो आराम तै बात करे। हाँ, हाँ, मैं आराम तै ही सूं, मैं बस या बात कहूँ, थमने के चाहिए ना, मैं दूंगा, अर इस ढाळ दूंगा, देखियो थम इब। मेरे बाप की बेइज्जती करी ना थमने। बाप की बेइज्जती? तेरा बाप, मेरा बाप क्या अलग अलग हो गया? वो ना अलग अलग है, अगर एक होंदा तो इस ढाळ ताड़ दे ना थम उस आदमी नै। सोमड़, जो बोलण लाग रहा है, सोच समझ के बोलै है ना, के कहना सोच लिया अर बढ़िया ढाळ समझ के फोन करया मन्ने तेरे धोरै, ठीक सै? पापा कद आ लिए घर नै, मन्ने तो बेरा ए कोनी इस बात का। तेरी माँ तै बूझिए, तन्ने ना बेरा तो वा बता देगी कद आ लिए अर कुकर ताड़े हैं उल्टे। अरे आराम तै कह्या करे, कोई भी चीज चाहिए तो, इतना बड्डा आदमी वो है। थमने पहले तो उसका हाथ म्ह तै किताब खोसी, पाड़ी छोरी कै आगै, वा छोरी दुखी कर राखी थमने म्हारी। मन्ने कोनी बेरा था के इसी बात हो ली घर नै। इब बेरा पाट गया ना, इब मन्ने बता दी, इब कर लिए तू के कर लेगा। अरे ठीक सै, मेरे नंबर पै फोन ना करिए इब। चाला कर दिया माँ नै भी। ब्याह करवा के आदमी न्यू फंस जा है। माँ की मानना कि लुगाई की मानना कि उनके घरक्यां की मानना कि मेरे घरक्यां की मानना, कड़ै जाऊं और कड़ै नहीं, मेरे खुद के समझ में नहीं आ रही। तेल भी थोड़ा सा रह रहा है, ये भी लेना पड़ेगा जरूर। माँ। हाँ। काल सांझ का टोहण लग रहा हूँ तन्ने, किन के गित्तां में बड़ रही थी तू जाके? हैं? कित्ते जाऊं भाई, तन्ने बता के जाऊंगी मैं कित्ते? अरे बता के तो जाऊं, तू मंदिरां में जा, गित्तां में जा, तन्ने इज्जत करण का किसे का बेरा नहीं। मेरा सुसरा आया था अर उसतै के के बोली है तै? के बोल दी? हैं? छका दिया, भर दिया। इसने कोनी भरया। अरे मेरी जात तारी है मेरे साले ने, अर तू तड़ाक तै बात करी केवल तेरी वजह तै। हाँ, तो अरे वो मेरा बाप सै, ठीक है? अच्छा। वो, हाँ। वो तेरा बाप सै। हाँ, अर तू मेरी माँ सै, पर डाकण ना बणे। तन्ने उसकी इज्जत दिखगी, मेरी इज्जत कोनी देखी। इसके स्यामी तू मेरे तै उल्टा बोलण लग रहा, इसमें बहुत बड़ी बात है। अच्छा, अर इसके स्यामी इसके बाप की जात तार दी जी मेरे, हैं? वो तो फालतू ना बोलै। मैं इस तै आंगली दिखाण की जरूरत ना है, गलती में तू सै, तो तै सुणी बे। अर तो काल के सुणाओगा मन्ने तू? मेरा सुसरा ए घर तै काढ दिया, काल नै तू मन्ने भी घर तै काढ देगी। काढ दूंगी। लेके अपनी बन्नो नै अर पास पकड़ जा, समझ गया? इसी औलाद की मन्ने जरूरत कोन्या। अरे तो इसी दूसरे बाबत जो अपनी माँ ने ना समझा किमे। अरे दूसरे कुत्ते। फिर क्यां खातर तू फिर लेके गई थी रिश्ता के ले मेरे छोरे ने बिवा ल्यो? मैं न्यू कहूँ, इन्हें लेके और गूंच जा। अरे इसतै बढ़िया अक मैं इसका दड़ाक टेकूं और तेरा टेकूं, समझ गया? इतनी बात ना, सुधर ले। घेटी में गूठा दे दे, जाम दिए, क्योंकि तन्ने मन्ने बेरा सै, उतना बडला दिखे सै, छोटना तो तेरे ठोकरां में सै। हाँ, तो अरे फिर? माँ, तो किसी माँ इज्जत करे अगला। इज्जत, अरे इज्जत तो मन्ने भी घणी करके देख ली, पर मन्ने न्यू बेरा है, बडला भी पैसे की इज्जत करे, और तू उस तै भी गिरोड़ी है, तै भी पैसे की इज्जत करे। गिरोड़ी? हाँ। मैं गिरोड़ी या माँ है के? अरे घर ना आवड़े की मेहमान की इज्जत ना कर सके, या माँ है? मैं गिरोड़ी हूँ। माँ, कोई बात ना, गुस्सा, अरे बदतमीज। बदतमीज, तमीज सै के माँ तन्ने, जिसकी मैं न्यू कहूँ लिकड़ जा अड़े तै। अड़े तै लिकड़ जा, मन्ने आंख्यां तै दीख ना जाइए। अरे बता दिए तेरे ताईं। इसा भगवान सुण ले, बस मैं तन्ने आंख्यां तै नहीं दिखूं, और तो देखी जागी। बस हाँ। या सुण ले। बस, पड़ गई होगी शांति। कालजे ने सीळक पड़ गई होगी, माँ बेटा ने लड़वा के। कालजे के तो तेरे सीळक पड़ी होगी, जिब मेरा सुसरा अड़े तै तन्ने ताड़्या, हैं? और इसकी खातर किताब लेके आए तन्ने पाड़ी, जिब तेरे कालजे में सीळक पड़ गई होगी, जिब तन्ने उसकी जात तारी, क्या अच्छी तारी। हैं? अच्छी तारी। अरे अच्छी पाड़ी किताब। तन्ने तेरा सेहरा धर दूं ऊपर सर पे, और गाम में हांडा दूं तन्ने, बढ़िया काम कर दिया तन्ने। तेरे हाथां तै मैं अपने मरगज पे चुंदड़ ओढ़ना भी पसंद ना करती, तो के बात करे है? सही है, तो उसका हाथ तै चुंदड़ ओढ़िए और उसका हाथ तै सब किमे करिए, बडला का हाथ है। छोटना तेरी खातर मारया गया आज तै, ठीक सै? जरूरत ना है, हाँ, मर जा ना, रांद कट जा तेरी, कोडी। माँ। हाँ, तो पहले चुप! गुस्सा, गुस्सा। चली जा मेरी आंख्यां आगे तै, समझ गई? ना तो मैं बेरा नहीं के कर दूंगी तेरी गेल्यां। बेकार गंदी। करवा दिया, जिस दिन तै आई है उस दिन तै थेड़े पटकण लाग रही है, हरामखोर, बेरुई। यो मन्ने गंदी बतावै है यो, काल का जाम्या होड़ कुत्ता गू, हरामजादा। रांड की सगाई में तै आया करै, इतनी ना आया करै गुंडे, गुंडे जाम दिए। भाई रे, अरे, सै कौन यो? किसके? यो तो मर गया। दीपक भाई तो फोन करना पड़ेगा। ठा ले भाई। हेलो भाई, अपने खेत रास्ते में जल्दी आ, मेरी बाइक के आगे आके कोई मर गया, जल्दी जल्दी आ। माँ, के करां? देख ले। करेगा? मैं सारे कां हांड आई भाई। हाँ, लेके वकील देखण है, सारे वकील नाटगे, चाले की बात कोनी आया। भाई, केस इसा तगड़ा है, कौन हाथ घालैगा, न्यू बताइए। माँ, कुकर के राह होगा इब? भाई, के राह होगा? मेरे तो मन्ने को थी। हाथ भी काम्बै मेरे तो। काम्बै सा हो रहा है, मन्ने को थी। हाँ। वो तेरा मामा है ना, मेरा काका है जो, हाँ। उसका छोरा न करी है वो वकील, हाँ, वकालत। हाँ, जे तू कहता हो तो उससे बात करूँ एक बार। माँ, तो उससे बात करने का फायदा के सै इब? फिर? हैं? उरै आले नाटण लाग रहे सारे, बड़े बड़े वकीलां तै बात करके देख ली, सब नाटगे, उनको भाई खाता घास है, ये जमानत हो ही कोनी इसकी। फिर इब के करां? करां के? चल, देखां करके बात को, प्रदीप वकील सै। हाँ। उस तै करके देखूं बात एक बार। प्रदीप तै कर बात। हाँ। और मैं उस तो तेरा मामा तै करूँ। हाँ, देखा, ओट लेगा तो है। हाँ। ए भाई। भाई, के मैं करता गाजे तै? के बताया माँ? के बताऊं थे? कोई वकील ना बरता बेबे, सारे नाट गए, न्यू कर ताता घा है, और इब कोन्या बात बने। फिर इब के करांगे, वकील ना बरते तो? तो वकील क्यों ना बरेंगे? केस इतना टेढ़ा है। मतलब, मामा तै बात करूँ, देखा जो। मर्डर का केस में तो सीधी सजा है। वाह, तो रिया सै, इब चक्कर यो भी सै, इब ताता घा सै, वो न्यू अगला मरया, छोरा दाग दिया कोनी, उस तै पहले लिकाड़ा कुकर देवा उन्हें। अरे बेकार, तेरे बोए बेगन है ये, तन्ने नाश कर राख्या है ढूंढ का। अपने खसम नै इस तरिया सिखा के ना यार, वो काढ दिया करते हैं, हैं? इब तू वकालत करेगी उसकी। माँ, मन्ने फालतू की बात तो करनी कोन्या। जै थमने वकील चाहिए और केस लड़वाना है तो बात करो। देख लिया बेबे, बोलने का तरीका। किसे केस लड़ेगी या उसकी खरा माटी और करवा देगी, भीतर और पड़े आपा फांसी की सजा दुआ देगी उन्हें। तो देख लो ना, वो भी थमने वकील तो मिलता कोनी। इतने इतने रुपये मांगेंगे, मांगणिये, फिर देखिए। फिर रुपये तो थमने वो भी देने हैं, वे रुपये मेरे तै दे दियो। तेरे तै रुपये दे दें? हाँ, क्यों? क्यों? फिर क्या था, खसम खसम करती हांडे थी, हैं? अपने लोग के भी रुपये लेगी के तू? तो काम तो काम हुआ है ना माँ। मतलब म्हारे तै शुरुआत करेगी के अपने काम की? मेरा कोनी माँ, के सांग बड़ा ल्या रखा। वा कहावत तो सुनी होगी, डॉक्टर, वकील और सुनार किसे के कोनी होंदे। तू तो ऊं भी किसे की कोन्या, तू तो जीरो है। अरे माँ, थारा छोरा चाहिए या ना चाहिए? वो तो चाहिए सामने, बाहर काढवा सै, तो सजा होगी तुमने। थारा घर में रहेंगे ना, या किते ली की थोड़ी जावे है। बात तो ठीक है। एक बार तो देवर ने काढ लो ना, पाछे के ठीक है। ये डाल के तो अपने रखनी सै, ठीक सै। हाँ, पर ठीक। दिमाग दिमाग का फर्क होवे है। चल ठीक सै। जिसकी सोच छोटी हो, उसने कौन समझा सके है? इब ये फालतू बात तो करा। है, कहावत है माँ, कहावत। कहूँ कोनी मैं कि मैं। ठीक सै। रुपये मिल जाएंगे तने, लड़ केस देखा। कई लाख रुपये लाग गए, पर वो बाहर आना चाहिए, सीधी बात सै। सजा नहीं होनी चाहिए, ना तो सजा फांसी की बताओ सै। पुलिस ये कहते। पहले रुपया चाहिए मन्ने, और 10 लाख लूंगी, फिर केस लड़ूंगी। देख ले रे, हैं? दिखण ला रहा। पर छोड़, के देख अपनी ले? औकात बताई है। हाँ। अब मैं 10 लाख की हूँ। 10 लाख ही ला दूंगा मैं। हाँ, तो फिर दे दो। रुपये 11 लाख मिलेंगे, पर मेरे छोरे का किम्मे नहीं होना चाहिए। हाँ। समझ गई? किम्मे कोनी हो, इस बात की गारंटी मेरी है। किसी तू बहू है। तू किसी माँ है, अपनी तो सोच है। माँ, मैं तौली रुपये ल्याऊं, ठीक सै, तै करती रही बात सागे। मैं तो पराया घर तै आ रही हूँ, फिर भी मन्ने इतनी सोच समझ सै, पर तन्ने तो अपनी कोख तै जाम्या है, तन्ने सै समझ? तन्ने 10 लाख मिलना है ना, अपनी चोंच ने बंद रख और इसने इस्तेमाल करिए तो कोर्ट में। कोई बात ना, चिंता ना करे माँ, कोर्ट में इस्तेमाल होगी भैया। तो इंतजाम कर रुपया का। देख लिया? या फिर न्यू क्यों कह है, मैं तो खसम की सूं। वो खसम की आंख्या पर पट्टी क्यों बंध रही है? फिलहाल अपन वकील चाहिए ना, वो मिल रहा है। ये सारे रांडी रोणे पाछे कर लेंगे, ठीक सै? और थम ही नहा लो, चलांगे। ए, नहा रही हूँ मैं तो। डंडा भी ना था, चून भी ना मिलाण दे। बस, राड़े गेर दिया। स्याणी। हाँ। रासा हो गया, हाँ के? इब के नया रासा हो गया? अरे तन्ने बेरा कोनी, वो बटेऊ के हाथी एक माणस मर गया, एक्सीडेंट हो गया। फिर उस बात का तो बेरा ही मन्ने। बेरा सै, ये सारा तेरा कारण हुआ सै। मन्ने के करया? मैं के उस बटेऊ का गलत थी? माँ, थारी ये तो गलती है। अगर थम रुपये देण देते ना, तो आज यो कांड कोनी होना था। उनके घर में तो दंदा बरसै रह ना, 24 घंटे की लड़ाई रह उसके घर में। फिर वो उनकी लड़ाई का म्हारा के लागा देगा बेटी? लड़ाई में भाज के कोई आदमी बाहर घर तक जाएगा तो यो ही काम होगा। दिमाग तो उसका और किते रह है। माँ बेटे ही मच गई लड़ाई। अर वो माँ तने बेरा सै किसी भली सै, हैं, वा चौधरण, उन्हें दिया घर तै काढ यार, वो गुस्सा गुस्सा में, अर कोनी वो एक्सीडेंट दिया कर। इब बता उसका पंडा तो कोनी छुट्टे, उम्र भर की जेल होवेगी। तो थम के चाहो हो बाबू बेटी, हम रुपये दे के छुड़वा ल्यावां उसने जेल में तै? यानी और कोई रास्ता भी कोनी, तू और कोई राह हो तो बता मने। अरे बटेऊ ने जेल में थोड़ी रखा जागा। पहली बात तो या कि हम रुपया ना देवां एक भी। फिर या बात पहली भी तने न्यू कही थी, आ कोनी जा, इब भी नाटै सै तू। इबे मेरी बात पूरी ना हुई स्याणा। तेरी बात पूरी कर ले। दूसरी बात या सै कि म्हारी छोरी तई हमने वकालत करवाई है, पढ़ाई लिखाई है, तो वा किस टाइम काम आओगी? वकालत है। तीसरी बात या, किसे आदमी के मुंह में मीठा गिरण लाग जा ना, और वो मीठा भीतर न चल्या जा, तो वो थोड़ा सा और मुंह पाड़ेगा। एक चम्मच फालतू गेर दे, फिर थोड़ा सा और मुंह पाड़ेगा। फिर उसकै दो चम्मच गेर दे, फिर वो थोड़ा और मुंह पाड़ेगा, फिर उसनै घी बूरा भे के ना थाली भर के देणी पड़े सै। समझ गया होगा मैं। अरे एक बार मुंह में मिठा ठोक दे तो मुंह बंद भी हो जाया करे सै कई बार। छक ले वो मिठा, फिर कोनी मांगे। ना ना स्याणा, शुगर बेशक हो जो, फेर मिठा खाणिए का मुंह बंद ना होवे। उसकी चांच कै न्यू कहा करें ना, खून मुंह लाग जा। एक बार कुत्ता पाड़न लाग जा ना, तो उसकै दांदे लोही लाग जाए, अर फिर वो और किसे नै पाड़ेगा। अरे तो तू के चाहवै सै? तेरी छोरी सारी उम्र दुख पाई जा, या चाहवै तू? ना ना स्याणा, मैं न्यू ना चाहूँ कि मेरी छोरी दुख पावे। तो? मैं न्यू चाहूँ सूं अक मेरी छोरी की काबिलियत का उन्हें बेरा लागे, के चीज सै मेरी छोरी, हमने किसे संस्कार दे रखे हैं। पीसे तै संस्कार मोल ना खरीदे जा, धन बह जा अर दलदर घरां रह जा। ईब उन्हें न्यू बेरा पाटेगा अक म्हारी छोरी के चीज सै। अर धन देण तै ना सारे गुण दब जाया करे, हमने दबाणे कोनी। अरे छोरी तो अपणे भली सै अर गुण भी सै उसमें। हाँ, तो उन्हें बेरा लागना चाहिए ना इस बात का। फिर उसकी सासू में अर उनमें तो गुण कोनी। चिंता ना करो, धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ हो, माली सींचे बाग नै रुत आई फल हो। हाँ, वो बटेऊ थोड़ा ठीक सै, वो इसका सेती यो कहाणी बन गई। रहने दो, माँ कोनी मानना है, जिस तरह कहो ना माँ, उसे तरह कर लियो। ये बहस क्यों करने लग रहे हो? देख लियो 5-4 महीने और बाट, कै तो वा छोरी छुड़वा लेगी उस बटेऊ नै। ले भाई, भगवान की दया तै सुथरी तरियां अपणे घरां आ गया। अरे मेरा बेटा तो घर नै आ गया, अर बहू की मन्नै कती जरूरत नहीं, या बेशक तो अपणे घरां जा सकै। सही माँ, फैसला बहुत बढ़िया लिया तन्नै। यो फैसला आज तै पहला लेंदी तो बढ़िया रहंदी। वालो के? के शर्म? बोल। शर्म तो ना आंदी होगी, घर में तो बड़ा है भाई, अर बाप आला फर्ज निभा, ना के एक भाई आला। ये शोभा कोनी देती तेरे मुंह तै बात। अरे माँ कह दे तो कोई बात ना, तू भी। अरे माँ, कोई बाप आला फर्ज कोनी निभाणा। सही कह है दीपक, ना तो कदे या बहू मन्नै मानी अर ना मैं इसनै बहू मानती। ईब तू अपणे घरां जा सकै है, फ्री होकै, कती आजाद। क्यों माँ? अच्छा, रुक जा। तन्नै ना मानी हो या बहू, पर मैं इसके गेली सात फेरे लेके अर फिर इसनै इस घर में ल्या रहा हूँ, अर या मेरी लुगाई है। ठीक सै? जित या रहेगी, उड़ै ही मैं रहूंगा। जिस गेल्या तू फेरे ले रहा है ना, मोल लगाया उसने तेरा। माँ, मन्नै उसका 11 लाख। उसने दिए हैं 20 लाख, मन्नै मतलब कोनी। और किसनै मतलब होगा? हैं? वा तेरे रुपये मांग ले है, और तन्नै मतलब कोनी उस चीज तै। हाँ। गई ना वा बैग पैक करण। हाँ, ये बात ठीक है। क्योंकि उसने साथ दिया है मेरा, ना कि तुमने। या तो बैग पैक करे रही थी। हाँ, और घणी समझदार बहू है। और तो निकल ले। कि इनकी बात में कड़ा के बैग पैक कर लिया था ना। रुक जाओ। ले माँ, ये सै 11 लाख रुपये, मेरी बाप की तरफ तै दहेज। दहेज? हाँ, दहेज। और जो रुपये मन्नै थारे कना तै लिए थे, वा थी मेरी फीस, मेरा काम की फीस। एक बात सुन ले माँ, तन्नै सारी जिंदगी ताने दिए हैं, दहेज ना ल्याई, तेरा बाप नै किमे दिया कोना, थम नंगड़ हो, गरीब हो। हाँ, हम सां गरीब, रुपये मिल गए ना, इब सारी जिंदगी बोल ना जाइए अक तू दहेज कोन्या ल्याई। दाऊं गिण ले माँ एक एक रुपया। घर का रुपया घर में था। हाँ, तो कौन सा रुपया घर में था? मेहनत की कमाई है मेरी। हाँ। माँ, मेरे मन्नै दी थी लेके कढ़वा के रुपये तो। तन्नै दिए थे तेरा भाई छुटवाण ती। अरे मैं तो न्यू सोचूं इन्हें दे कुकर दिए फिलहाल। अरे थम तो, रुपया तै मतलब कोनी होया करे। एक बार भी मेरे तै भीतर मिलण आए के? या मिलण आई, एक एक बात इसने पूछी, मेरा छुटाण ती इसने सब किमे करया। अर ये रुपये है ना, ये रुपये एक तरफा इसकी कमाई है, इसके बाप ने। न्यू तो देख माँ, एक वकील, एक बेरोजगार कै एक वकील ब्याही जा री है। वकील किसने बणा दी? वकील हूँ माँ मैं, मेरा बाप ने बणाई, उसने कामयाब करी मैं। अर आज आड़ै खड़ी हूँ। यो तो मेरा पहला केस था जो कि तन्नै लड़न जाण दी, क्योंकि तेरा बेटा फंस रहा था। इसे इसे बेरा ना कितने केस मिलेंगे और न्यू ही बैग भर भर आवेंगे। तन्नै खूब करी बार में, तेरी खातर के ना करया, दर दर की ठोकर खाई सै मन्नै अर माँ नै, हैं? जिनके मुंह नहीं देखा, उनके पाँव पकड़े हमने। दर दर की ठोकर तो मन्नै खाई है, ठीक है, अर मेरी लुगाई नै खाई है। ये रुपये, चलो ये रुपये थारे हैं, दहेज के भी ना मान्ने, और कमा लेगी और मैं भी कमाऊंगा। और आ जाएंगे। मुंह पे मारांगे, जिब ठीक रहेगा। दर दर की। तू बेबे की बहुत कहवै है ना, इतना धन ल्याई, इतना धन ल्याई है, एक बार धन ल्याई है। मैं के बेरा कितनी एक बार ल्याऊंगी। सारी उम्र, ठीक है। या धन, अरे धन के हो है? धन एक हाथ का मैल हो है। धन तो वो सै, घर में बहू बेटी सुणी ढाळ रहे, सेवा करे, एक दूसरे की इज्जत करे, आया गया की मान रखे, वो हो धन। एक पैसे ने धन माने है माँ तू, हैं? अर भाभी, थम चलो ठीक सै, ठाडे घर तै हो, ठाडे घर तै या भी थी, पर इसने थारे ढाळ कदे गुमान ना करया। अर के फायदा है, वो सामान पुराना हो गया, थारे सोफे टूट लिए, वो धन कड़े गया, दुबार के ल्याओगे? मेरे भाई की कमाई तै आओगा दुबार के। बातां का कोई फायदा ना है कहने का। जे ये नू चाहवे इस घर तै हम चले जावां, तो कोई दिक्कत ना है, चले जावांगे। जान की कौन कह भाई, किसी बात कर भाई, जान की है, जड़े या रहेगी, उड़े मैं रहूंगा। ठीक है, या आड़े रहेगी, मेरी माँ की सेवा करेगी, मेरी माँ तै इज्जत तै रहेगी, मेरी माँ इससे इज्जत तै बोलेगी, तो मैं आड़े रहूंगा। और थारी इज्जत तै सारे काम। हमने बोला, माँ ने कह दी किमे हमने कह दी, तो गलती सै म्हारी। देख, खैर, जेळ में जार, तू म्हारा जार, तेरे चक्कर में रुपये लेके आए, लोगां का भाई। हांडे, पर नू ध्यान ना दिया हमने कि म्हारा घर ना वकील सै, इस तै बात कर लिया, या भी छुटा सके है। भाई, मैं बहुत बड़ी बात मानू हूँ। मन्ने तो हंसी हंस। 11 लाख रुपये करे, पर एक बार इन 11 लाख की जरूरत कोनी पड़ती। जो उसे दिन तुम प्यार तै कह दो, भाई, जो मेरा सै, वो तेरा है। अरे तन्ने सदा ए कही, पर ब्याह पाछे के हो गया था तेरे अर माँ के? माँ कहंदी गई। ये 11 लाख रुपये है ना, मन्ने थारे ती दिए, मन्ने कोना चाहिए। माँ। हाँ, इतना है, अक एकदम तो सुधरया कोन्या जा। क्यों, जो बचपन तै बिगड़या होड़ हो ना, वो सुधरना बहुत औखा होया करे। पूरी कोशिश करूंगी, आगे इसी कोई बात ना हो। थारा जी करता हो इस घर में रह लो, थारा जी करता हो तो बेशक जाओ, मैं किसे ने कोनी रोकती। कित जावां? तन्ने छोड़ के जावां? मानू सूं, लोगां ने तेरे तै सीख इसी मारी है कि बड़ी बहू तो तेरा सब किमे ल्याई अर छोटनी किमे ल्याई कोनी, पर उस टाइम तेरे जवाब देना कोनी आया माँ। तू सही है, गलत तो ये सीख मारणी हो जा है कि वा के ल्याई, उसने के दिया अर तन्ने के लिया। सही कहा मेरा बेटा, या सीख हो ना, या ही पत्थर ना पाड़ा है। अर सुधर जाओ थोड़े दिन, वो क्या करे, ठोकर लग गया पाछे सुधरया तो के सुधरया? समय रहते सुधर जाएंगे ना तो फायदे में रवांगे। बहू बेटा तै हाथ ना धोणा पड़ेगा, अर ना तै ना माँ एकली रह जाया करे हैं। उनके बहू बेटे इतनी दूर चले जाया करे कि वा सारी जिंदगी एकली तड़प तड़प के मरा करे। अर मैं तन्ने कहूँ, हीरा पिछाणन में बहुत वार कर दी, बाकी माफी मांगू तेरे तै। अर इन तै भी कह दे, देखो, मन्ने मेरी सासू माफ कर दी। मन्ने मेरी सासू माफ कर दी। तो वीडियो किसी की लागी कमेंट में बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने लाइक शेयर कमेंट कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।